त रउआ लोगन के है गरीब छोट भाई के प्रणाम बा। त रउआ लोगन के आज है वीडियो में बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन कहे जाने वाली शिल्पी राज के एगो और गाना आवा था भोजपुरी इंडस्ट्री में जवन की एकदम बवंडर मचा ही दे। तो रउआ लोगन के इहो बता दें कि एक हफ्ता पहले ही पावर स्टार पवन सिंह के आवाज़ में एगो गाना आयल रहे जौना की पोस्टरवा रउआ लोगन हमरे स्क्रीनिया पे देख रहा बानी। जौने गानवा के टाइटल रहे दिलवा ले जा रुमाल में। यस बी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे ई गाना के लॉन्च कैल गई रहे और जौना पे अभी तक 10 मिलियन के आसपास पार हो गई बा व्यूज। तो रउआ लोगन तैयार हो जाई जा काहे से फिर से भोजपुरी इंडस्ट्री में लेकर आवताटे भैया पवन सिंह और शिल्पी राज के आवाज़ में एगो और ब्लास्ट भौकाल मचावे वाला नया गाना। तो रउआ लोगन के आई पोस्टरवा दिखा देता नहीं, रउआ लोग देख ली। जौने गानवा के टाइटल है घघरी। एक गाना आयल है 1 साल पहले नम्रता मल्हार के साथ में लाल घाघरा। एकदम गानवा एकदम बवंडर मचावत रहे और वैसे ही इहो एठू गाना लेके आ रहा बाटे पवन सिंह जौने गानवा के टाइटल है घघरी। और यह वीडियो सॉन्ग में फैट यानी कि डांस करत नजर आवे वाला बानी जेकर नाम है श्वेता शर्मा। तो रउआ लोग तैयार हो जाए 22 अप्रैल के यानी कि काल है सुबहरे 7:15 पे टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल पे ई गानवा के लॉन्च कैल जाई। जे शूट कैले बा यानी कि वीडियो जे डायरेक्टर है विवांशु तिवारी नाम है। अब म्यूजिक देहले बाटे प्रियांशु सिंह। आई गानवा के लिखले बाटे आशुतोष तिवारी जी। तो ए बाबू ऐसा ही बनल रहा हो रउआ लोगन खातिर हम नया नया गाना के अपडेट बहुत ही जल्द से जल्द कोशिश करीला कि आप सब तक पहुंचा दें।